जे घडायला लायवाळ छ। शाबास। आज भगवाने समान छ, भगवाने समान। कारण गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, जेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता घडो मा पुण्यराशी, साष्टांग नमस्कार माऊली ज्ञानेश्वरा। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। आदिमाया शिवशक्ती भवानी की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। आज के आनंद की जय। बोल रे भाई सब संतन की जय। तोन हाक मारू छ गुणी मोया। तोन बेलाव बाबुरी मो। ए भाई। अरे जी हमारी नमर जी थारी। ओ मकाचा गेरो कबूर गेरिया। ए जगमग। अरे जी हमारी अड़ी मर्जी तारी आओ। ओ नवडला चुवे। ए गुरला चो। लिंबोडा चो मोर चराचरेर माई वास करेवाळ चैतन्य शक्ती कुलस्वामिनी। हा। ए मूळ माया। ए माया। हाय तार नामेर कार्य घडान आये जको छ। आवा। आणि हर जागे जागेती, काना कोनाती, तांडे तांडेती ये ठिकाणी भोगता पूजगे छ। मनक्या आवगे छ। आवगे। पाणी छ। पाणी छ। आवा। पण पाणी नाही कोणी माने। आनंदाची दिवाळी आनंदाची आता, चरणी जगन्नाथ चित्त ठेले। वा, वा, वा। ए भगवान परमात्मा, ए भारत भूमिर उपर कती कती असे दानशूर दाता छ। ओर नामेर वर्णन वेनी, वर्णन। कारण दी शब्देर माई वो गणनायकेन हाक मारा, गणनायकेन हाक। मारे। हा, गणनायका ए भजने मा मारू तोने हाक रे। आजो नायका। आजो नायका। आजो नायका। गणनायका। ए सतबुद्धीरो तू छी मालक। तारे कन विद्यारो लेख। आता तू करे तो गणनायका। सतबुद्धीरो तू छी मालक। तारे कन विद्यारो लेख। मारू हाक रे। गणनायका। हो, देवा आदी तूच गणेशु। शाबास। सकल आत्मती प्रकाशु। हा। मनी निवृत्ती दासु अवधारी। जोजी। जोजी। शाबास। देखो, जया जोगी गणपती राया, निरसोनिया सकळ माया, मज द्यावे मूळच्या ठाया, कृपा करुनिया, कृपा करुनिया। ए भगवान, हमार हीन बुद्धि छ। एर माई तू कतीतरी प्रकाश पाडीस। ये विश्वासेती हम कार्यक्रमे छा, कार्यक्रमे पर। आजो नायक। नायक। निर्गुणी तुझी निराकार। बापू तारो लागे निराकार। बुद्धिदायका। गणनायका। कारण केर छ, तारे शिवाय गाडी चालेनी, चालेनी। तारे शिवाय वाट लाभेनी। केताणी तोन हाक मारेर छ, तोन हाक। केन तार नामेती हम पुकाररे छा, पेले पानेन पुकार। जेर उपरेन हमार भेनोई कोंडीबा कपूर जाधव, रेवळ, रेवाशी भाद्रा। कमी कर। ओंदूर सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव। दुखी जीवन सुखी बनाय माया सागरेती सेवालाल पाडतराय। सद्गुरुनाथ महाराज की जय। कारण तोन हाक मारा, तोन हाक मारे। घागरीर झांज वाजा चू चू चू। पानेरी थाळी वाजा do do do. पोथीवाळा रे भीमारो छोरा। गावडीवाळो रे। सोनावाळो रे, पान भाटारो। ए छोरा, घागरीर झांज वाजा चू चू चू। ए पानेरी थाळी वाजा। सेवा भाया रे भीमारो। गावडीवाळा रे बणा नाको शिरा। दोडावाळो हो पान भाट। हो। हाई हमार गोरमाटी समाजेर संस्कृती छ। आई भजन रे। आई भजन रे। अब देख भजन। अब देख। कसं भजन छ राम? काकरीर झांज वाज चू चू चू। चू चू चू। पानेर थाळी वाज। हा, ढू ढू ढू। देखो, सेवा भाया रे भीमारो छोरा, मोतीवाळा रे बणा नाको शिरा, तोडावाळा रे पान भाटारो, बजायो नंगारा। आणि ई नंगारा थाळीम दम छ। जते लगू नंगारा थाळी वाजिये, वो तांडेर माई काळ कोनी आव, काळ कोनी। हाई गोर बंजारा एक जुटीती रिये, ओर जिबेती काटा काढून, जिबेती काटा। घागरीर झांज वाज चू चू। हा, पानेरी थाळी वाज। सेवा भाया हो। भीमारो छोरा। गावडीवाळा रे। गावडीवाळा रे, पान भाटारो। ए हे, बराबर शेरी दे सेवालाल। ए समाजेमा हर हर बोल। बोल, बोल। गावडीच राय रे सेवा भाया तू। ए पानेरी थाळी वाजा। सेवा भाया रे गावडीवाळा रे बणा। गावडीवाळा ओ पान। 11 वरसेर अमलेर माई। लिदो लकडी बापेर हाते माई। गावडीचा राय रे सेवालाल तू। पानेरी थाळी वाजा। सेवा भाया रे। भीमारो छोरा। गावडीवाळा रे बणा। तोडावाळा रे पान भाटारो। हो। रामधन जाधव, रेवाळ रहिवासी फतुनाईक तांडा। आणि वो बंधू सामुती सुद्धा 21 रुपयाचं प्रेम भेट आव। दुखी जीवन सुखी बणाय माया सागरेती सेवालाल पार तराय सज्जन हो। जो पिढी काई कच, पुढी कन्या पुत्र होते जे सात्विक. हा, तयाचा हरी एक वाटे देवा. वाटे देवा। हा। ए भगवान परमात्मा, हा, काई बेटा दिनो रे तू? काई दिनो? एक बेटा कसो? हा, हा। हिरा। हिरा। आणि एक बेटा कचरेम पडो पडायो। शाबास। असो तमाम ये वेळेर माई, हा, भगवान सेवालाल जन्मेन आवगो। आवगो। सुकी रुंगळीन चालगो पाणी। वा। सुके झाड हारे बणताणी नवल वताय रे मोतीवाळा तू। पानेरी ताळी वाजा। सेवा भाया रे भी। गावडीवाळा रे। तोडावाळो रे। याडी धर्माणी कीदी ती तप। भीमा नाईकेरो देखताणी तप। तप करी रे मोतीवाळा आई छ तू। पानेरी ताळी वाजा। अरे सेवा भाया रे। झाडूवाळा रे बळा। तोडावाळो रे। हो। बरोबर से रमलेर माई। तू छेनी जको याडी धर्मणीरो जप। हा, हा। धर्मणीरो जप न भीमा नायकेरो तप, पण एकेर अंजादो एकेन कोनी लागो। असो लाल जन्मेन आयो, केताणी तम हम आज वजाळेम छ, आणि ता वजाळेम कोनी रेवाळ रा आपण। कोनी, कोनी। हाई नाम कोनी रेवाळो र। छे, छे। आणि असो भजन कोनी रेवाळो र। कोनी रेवाळो र। हा, धन्यवाद। रंगनाथ यशवंतराव जाधव, राहणार रहिवासी पिंपरणवाडी, यांच्याकडून 21 रुपयाची पारितोषिक आलेली आहे। तरी विठ्ठलेश्वर भजन मंडळी अत्यंतरुणी ओर साथ साथ हमार भेनोई दत्ता हरी पवार, रेवाळ रहिवासी होटलवाडी, वंदूर सामू सुद्धा 21 रुपयाचं प्रेम भेट आव। दुःखी जीवन सुखी बनाय माया सागरेती सेवालाल पार तराय। सद्गुरुनाथ महाराज की। गरुराया वा। गरुराया नवल वताय रे बागेमा, बागेमा धुळी लगायो रे। गुरु प्रेम सिंह नवल वतायो रे। बागेमा धुळी लगायो रे। गुरु प्रेम सिंह नवल वतायो। ओ बागेमा धुळी लगायो। हो। गुरु राखे दरबार में सदा दीपक जले ज्ञान का। जाकर देखो भाई उजाला है सोम का। हे भगवान परमात्मा, तू रोमे रोमेम छी आणि तू सेर चराचरेम छी आणि सेर माई भरान आजी तू शिल्लक छी। वते ताणी हम कोनी आरे। कारण का हमार कधीतरी वाटेन काटा छ, हम जावा केरोचा, पण कधीतरी काटा चुपक जावच। जेर सारू हमार गाडी होटो आरीच, होटो। देखो, करताणी कच। गुरु प्रेम सिंह नवल वतायो बागे, बागेमा धुळी लगायो। गरुराया नवल बागे माई धुळी लगायो। आहो, ए नवल भगवानेर छ, हाई 3.5 हातेर बगीचा छ, येन कु रकाडेर छ आणि कु लेजायेर छ। नाम को भाऊ, नाम। रमेश के दो नी? रमेश को आज एक बार। आज एक बार के दो। रमेश। हा, रमेश जाधव, रेवाळो रहिवासी फत्तू नाईक तांडा आणि वंदूर सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव। आणि दुःखी जीवन सुखी बनाय माया सागरेती सेवालाल पार तराय। मेरे भाइयों, तो आते खूबच ये ठिकाणे वक्ता मेलेच। अन जे पब्लिक हमार सुंदर नगरीर माई, होटलवाडी तांडेर माई गोळा वेगेच। हमार सारू कोनी हे। हमार सारू कोनी। हम कतई कतराबी तांडे तांडेर माई कवडाई कार्य किदे तो। हा, हा। अतराच कोनी। काई नवल वेनी। तमार सारू कोनी हे जमा। कोनी के? हा। जेर सारू भगवानेन केरच, भगवान हमनेन असो कार्य घडायवाळ रेणो आणि ये तांडेर माई आनंदी आनंद बसाणो। शाबास। हरो भरो डुंगर रेणो आणि शेरेम सवा शेर रेणो आणि जगद्गुरु सेवा भाया सेन तन्मय रकाणो, तन्मय रेणो। भगवानेर दीस कडवार माई आपण भजन उरकला। भजनच देखो, दी दनेरे जीवनेमा यमकू रेणु, यमकू रेणु। दी दनेरे जीवने यमकू रेणु, यमकू यमकू रेणु, यमकू। ए दी दनेरे जीवनेमा यमकू रेणु, यमकू रेणु। हो। फक्त आपणेन वागन जायेर छ। हंकाराचा भारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी। सज्जनो, मनक्या कसो चाय? हमार लक्ष्मण महाराज क्यो, मनक्या भगवान एक बार जन्म दिनोच, पण जन्म दिनोच, पण मनक्याच हेन चले जाणो। काय हेन जाणो राम? मनक्या हेन जाणो। मनक्या हेन चले जाणो। आज वो मरगेच, आज आपण वो अमर छ। अन हम मरगे तो राखेरे वर्णनेनी लोक चमक रेच, राख भरे। पण हमार राखे कन रामराव महाराज पौरा देवरी माई देहांत वेगो। हात हात खड्डा पड गे रे। वर धूड कोनी परी वो अग्नीर। हकीकतेर बात छ। जेर सारू, पछ हमार राख भरेन लोक चमकच। अन संतेर राख खाये सारू तरसच। तरसच। जेर सारू, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। फळे रसाळ गोमटी। वेगो असे टाइम जाहीर करताने मारे करे कर मेर म माघार लूजू। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम, राम कृष्ण। जय जय राम। सेवालाल बाबालाल। सेवालाल बाबालाल। जय राम, राम कृष्ण हरी जय जय। जय जय राम। बोलो सेवालाल।